एतं मङ्गलमुत्तमम्। तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। बिज्याःगु गुगु शुद्धगु परित्राण धर्म पाठ याकाः दानादि पुण्य कार्य सम्पन्न यानाः झीसं सञ्चय याःगु थ्व पुण्यया प्रभावं जंको याना बिज्याइपिं वसपोलपिन्त निदुक निरोगी चिरजीवन दयेमा, आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा। व थें तुं हे गुगु जंकोया ज्याखँ व सकतां थःम्हं इच्छा आकांक्षा याःगु कथं वा प्रार्थना याःगु कथं सर्व प्रकारं सफल जुइमा। वसपोलया जीवन सुथं लाना वनेमा धकाः गु आशिका यानाः झी थन विनय महर्जन अन वसपोल, व थें तुं हे वसपोलया कल्याण मित्र कथं झी राजेश शाक्य सकलें मुनाः थः बाया नामं, मांपिनिगु नामं धार्मिक कथं यायेमाःगु गु पुण्य कार्य खः। थथे बिहारय् बिज्यानाः भन्ते गुरुमांपिनिगु पाखें परित्राण पाठ याकाः धर्म उपदेश न्यनाः वसपोलपिन्त दान धर्म, त्याग धर्म यानाः विभिन्न पुण्य कार्य सम्पन्न यानाः वसपोलपिन्त निरोगी कामना यायेगु थ्व पुण्य ज्याझ्वः न्हाचः सुथय् जलपान दान बीगु नापनापं आः न्हिनय् भोजन दान बीगु पुण्य कार्य सम्पन्न यानाः थ्व गुगु झीगु पुण्य ज्याझ्वः सम्पन्न यानाच्वनागु जुल। भगवान बुद्धया उपदेश कथं झीसं बिचाः याना वनीबलय् वसपोल भगवान शास्तां झीत बारम्बार कना बिज्याइ छु ले धकाः धायेबलय् पुण्य यायेगु, धर्म यायेगु धकाः धइगु झी छकः निकः यानाः लाःगु पति मखु। गथे कि झीसं झीगु थ्व शरीरयात अटुट रूपं न्ह्याका वनेत झीत आहारपान मालाच्वनी। सुथय् जलपान नयाः वा न्हिनय् भोजन छछाः नल धायेवं झीगु जीविका हनावने फइ मखु। बारम्बार झीत खाना मालाच्वनी। छसाः नये धुन ला कन्हय् नये म्वाः, कंस नये म्वाः धइगु मदु। गथे थःगु शरीरयात अटुट रूपं जीवित याका वनेत आहारपान माः थें तुं हे अय्‌जुयाः वसपोलं झीत बरोबर कना बिज्याइ। गु थ्व मनुष्य जीवन धकाः धइगु अतिकं महत्त्वपूर्ण खँ। संसारय् झी यक्व यक्व पारमिता पुरे यानाः व थें तुं हे धर्मकर्मय् लगे जुयाः व पुण्यया फलस्वरूप थुगु जूनिइ झी सकलें मनुष्य लोकय् मनुष्य भाव कयाः झीत जन्म काये दुगु धइगु हे झी सकसिया भाग्य खः। वयागु भाग्य चूलाः वयागु अवस्थाय् झीसं गुगु धर्मकर्म यायेगु, पुण्य यायेगु धकाः धइगु झीसं याना वन धकाः धाःसा संसारभरित झीत सुख शान्त लाभना कायेत थुकिं ग्वाहालि जुयाच्वनी। भगवान शास्तां गु झीत कना बिज्यात कर्मया विषयलय् कनीबलय् झीसं थ्व थःगु जीवनय् विभिन्न झी ज्या यानाच्वनी, विभिन्न झी हरेक थासय् साःसम्बन्ध जुयाः विभिन्न तरिकां यानाच्वनी। थ्व फुक्क यायेगुलिइ छगू झीत कर्म सञ्चय जुइ, संस्कार बने जुइ। व कर्म वा संस्कार बने जुइगु कथं हे झीत विपाक नं वया हे च्वनी। आः थ्व कर्मया विपाक कथं वसपोलं झीत बरोबर कना बिज्यात। धम्मपदय् यक्व गाथात उल्लेख जुयाच्वंगु दु। छगू कथं वसपोलं कना बिज्यात। यदि झीसं व्यावहारिक कथं कायिक, वाचिक, मानसिक कथं गुलि नं झीसं संस्कार बने याइ, कर्म याइ, उकिया कर्म वा संस्कारया विपाक कथं कुशलया विपाक, अकुशलया विपाक कथं वयाच्वनी। यदि झीसं अकुशल कर्म कथं यात धकाः धाःसा उकिया विपाक स्वरूप चक्कं व वाहतो पदं धकाः उपमा कथं क्यना बिज्याःगु दु कि शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा झीसं अकुशल कर्म यात धाःसा उकिया प्रतिफल कथं गथे दूतय्‌सं साला यंकू रथया ल्यूल्यू घःचाः वइ थें तुं हे थुगु जीवनय् नं परलोक जीवनय् नं संसारभरि चाहिँ व अकुशल कर्मया विपाक झीत वया हे च्वनी। गुलिं गुलिं झीत डिठ धम्म वेदनय् कथं हे उकिया कर्मया विपाक हनेमालीसा, गुलिं गुलिं व कर्मया विपाक कथं मेगु जूनिइ नं विपाक हनेमालीया। गुलिं गुलिं कर्मया विपाक संसारभरि निर्वाण प्राप्त मजूतले झी ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः हे झीत कर्मया विपाक बियाच्वनी। गथे रथया ल्यूल्यू वइगु घःचाः थें। उथें तुं हे संसारभरि झीसं न्ह्यागु हे जूनिइ जन्म कयाच्वंसां नं व अकुशल कर्मया विपाक वयाः झीत दुःख कष्ट बिया हे च्वनी। ततःधंगु अकुशल कर्मया विपाक कथं ला नरक, प्रेत, असुर, तिर्यक धइगु प्यंगू दुर्गतिइ जन्म काः वनी। अले गुलिं गुलिं चिचिधंगु अकुशल कर्म झी यानातःसां नं, चाहे झी मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वःसां नं, प्रवृत्ति विपाक कथं झीत हरेक अवस्थाय् थ्व अकुशल कर्मया विपाक बिया हे च्वनी। एक, झीपिं जन्मनिसें मृत्यु तक जीविका चले याना वनीबलय् झीत नाना प्रकारं थ्व अकुशल कर्म झीत विपाक वयाच्वनी। थःत मयः मयः स्वये मालाच्वनी, मयः मयः न्यने मालाच्वनी, मयः मयः विभिन्न तरिकां झीत अनुभव याये मालाच्वनी। न्हापा थें तुं हे रस जुल, स्पर्श जुल। थ्व सकतां छगू पातय् स्वल धकाः धाःसा अकुशलया विपाक हे जुइ। उथें तुं हे झीगु जीवन चक्र स्वयावनीबलय् भगवान बुद्धं कनाबिज्याःगु दु नि, झीत प्यंगू बांलाः व प्यंगू बांमलाः कथं झीत न्ह्याबलें अनुभव यायेमाली। उकियात झी अष्टलोक धर्म धकाः धाइ ला। च्यागू कथं थ्व धर्मता झीगु जीवन नाप स्वापू हे जुयाच्वनी। गथे कि लाभ अलाभ, यश अयश, निन्दा प्रशंसा, सुख दुःख धकाः थ्व च्यागू धर्म जन्मंनिसें मृत्यु तक झी चाचाःहिला हे च्वनी का। पालंपाः थें वया हे च्वनी का। बांलाःगु पक्ष प्यंगू दु, बांमलाःगु पक्ष प्यंगू दु का। अकुशलया विपाक कथं झीत छु वयाच्वनी ले, हरेक अवस्थाय् ला झीसं न्ह्याक्व भिंगु बांलाःगु ज्या यानाच्वंसां नं गुबलें गुबलें झीत अलाभ जुयाच्वनी। गुबलें गुबलें झीत न्ह्याक्व बांलाःगु भिंगु ज्या यानाच्वंसां लोकं समाजं झीत निन्दा यानाच्वनी, ला अपवाद वयाच्वनी। उथें तुं हे मानयात स्यनाः गुलिं गुलिं विभिन्न तरिकां गुगु झीत मज्यू मभिंगु कथं चोदना वयाच्वनी। अनं लिपा झीत उथें तुं हे सुख हनाच्वंसां नं दुःख वयाच्वनी। थ्व फुक्क चिज झीत वइगु छगू पाखें झीसं थुइके माःगु छु ले धायेबलय् थ्व अकुशलया विपाक कथं झीत वइ। थ्व प्रवृत्ति विपाक कथं वयाच्वनी। उथें तुं हे झीसं बांलाःगु भिंगु पुण्य कार्य सम्पन्न यानाच्वन धाःसा उकिया फल कथं नं गथे वइ ले धायेबलय् छाया व अनपायिनी धकाः धाइ का। अय् छु ले थःगु किचःपाः थें तुं हे संसारभरि नं थ्वगु पुण्यया फल कथं, कुशलया फल कथं झीत सुख हे दयाच्वनी। जन्म कायेगु नं प्रतिसन्धि कथं बांलाथाय् लाइ। अय् छु सुगतिगामी जुइ, मनुष्य लोकय् प्रतिसन्धि जुइ, देवलोकय् प्रतिसन्धि जुइ, उथें तुं रूप अरूप ब्रह्मलोकय् प्रतिसन्धि जुइ। थ्व फुक्क हे छु ले कुशलया फल। प्रतिसन्धि जुइ धुंकाः वा जन्म जुइ धुंकाः नं प्रवृत्ति विपाक कथं झीत न्ह्याबलें नं गुयाः वयाच्वनी ले, न्ह्याथाय् जन्म काः वंसां, न्ह्याथाय् झी च्वनाच्वंसां, बास काःसां नं झीत यःयः स्वये दयाच्वनी, यःयः न्यने दयाच्वनी, यःयः नयेत्वने दयाच्वनी। ला सकतां झीत पूर्ण जुयाच्वनी, जीवन सुख जुइ। उलि जक मखु कि झीगु जीवन चक्रय् न्हाचः धयाथें तुं च्यागू धर्मता मध्ये कुशलया फल कथं झीत छु वइ ले धायेबलय् न्ह्याबलें नं लाभ जुयाच्वनी। न्ह्यागु ज्या याःसां नं व्यावहारिक कथं, व्यापारिक कथं हरेक संघ संस्थाय् झी आबद्ध जुयाः ज्या यानाच्वनी। व न्ह्याथाय् ज्या याना वंसां नं थःत लाभ हे वयाच्वनी। उथें तुं हे वं वंथाय् झीत प्रशंसा याइ। हँ? फलानाम्ह, ढिस्कम्ह, तसकं बांलाःम्ह, भिंम्ह, ज्यूम्ह धइपति न्ह्यागु न्ह्याम्हय्सिगुपाखें नं प्रशंसा झीत न्यने दयाच्वनी। हँ? उथें तुं हे यश कीर्ति वृद्धि जुया वनाच्वनी। अनं लिपा थ्व सकतां पूर्ण जुइबलय् झीगु जीवन सुखं परिपूर्ण जुइ। चाहे झी पारिवारिक कथं हे जीवन हना वनेमा, चाहे पासापिं नाप हे झी हरेक ज्याखँय् लगे जुइमा, उथें तुं हे मेमेगु थासय् झी ज्या यानाच्वनेमा, अन न्यंकं नं झीत छु ले न्हापाया फुक्क पूर्ण जुइबलय् लाभ नं दयाच्वनीबलय्, प्रशंसा नं दयाच्वनीबलय्, यश कीर्ति नं बढे जुयाच्वनीबलय् झीगु जीवन सुख शान्तपूर्वक हनावनेत अवस्था प्राप्त जुइ। अय्‌या अर्थ छु ले धायेबलय् थ्व संसारय् गुलि नं झीत थ्व बांलाःगु पक्ष वा बांमलाःगु पक्ष गुलि नं झीत विपाक कथं प्राप्त जुइगु छुकिया आधारय् धायेबलय् थःथःगु संस्कारया आधारय् जुइ, थःथःगु कर्मया कथं हे जुयावनी। अय्‌जुयाः भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याइ छु ले धायेबलय् थ्व जीवित जुयाच्वंगु अवस्थाय् झीसं बांलाक होश तयेमाः। ज्या यायेबलय् होश तयेमाः, खँ ल्हायेबलय् होश तयेमाः, उथें तुं हे बिचाः यायेबलय् नं होश तयेमाः। अतीतया बारे जुइमा, वर्तमानया जुइमा, भविष्यया बारे जुइमा, न्ह्यागु कालया सम्बन्धं झी ज्याखँ यायेबलय् सतिपूर्वकं वा स्मृतिपूर्वकं झीसं ज्या याना वनीबलय् व हरेक अवस्थाय् पुण्य हे जुयाच्वनी। कुशल कार्य हे जुयाच्वनी। आः व पुण्य कार्य, कुशल कार्ययात वसपोलं छगू झीत उपमा बिया बिज्याःगु दु कि, गुगु मज्झिम निकायय् बलट्ठिक राहुलोवार सूत्रय् दु कि, थः काय् राहुल भन्तेयात उपदेश बिया बिज्याःगु दु कि, राहुल, गथे मनूतय्सं न्हाय्कं स्वयाः थःगु वसः मिले याइ ला, वथें तुं हे शरीरय् विभिन्न अंग प्रत्यंगत मिले याइ, सछि हे जुइमा, मेमेगु हे हरेक जुइमा, थ्व सकतां न्हाय्कं स्वयाः गु थः मिले यानाः गु कार्यक्रमय् वनेमाःसा, पिने न्ह्याथाय् वनेमाःसा नं थःम्हं निर्णय याइ कि, आः जि पुन्हु मिले जुल, सछि न्हु मिले जुल, वा सिन्हःति न्हु मिले जुल, थ्व फुक्कं मिले जुइ धुंकाः तिनि अनं लिपा बाहिरय् गुलि थःगु ज्याखँय् याये माःगु खः, उके लगे जुइ। अथें तुं हे भगवान शास्तां नं कना बिज्याइ, झी शारीरिक कथं ज्या याना वनेबलय्, वचनं खँ ल्हायेबलय् वा मानसिक कथं बिचाः यायेबलय् नं उकथं हे ला प्रत्यवेक्षण यायेमाः। प्रत्यवेक्षण धइगु ला हाकनं हाकनं बिचाः यायेगु, हाकनं हाकनं स्वयेगु ला। खँ ल्हायेबलय् नं हाकनं हाकनं बिचाः यानाः होशपूर्वकं खँ ल्हायेमाः। वथें तुं हे ज्याखँ यायेबलय् नं प्रत्यवेक्षण वा होशपूर्वकं याये फइगु। गय् यानाः प्रत्यवेक्षण यायेगु ले धकाः धायेबलय् जिगु थ्व शरीरं ज्या याइबलय् वा वचनं खँ ल्हायेबलय् जितः हितकर जुइल कि मजुइ, जितः सुखकर जुइल कि मजुइ, जितः कल्याणकारी जुइल कि मजुइ, जितः जू थें तुं हे जिमि परिवारय् च्वंपिं मांबौपिं, काय् म्ह्याय्पिं, दाजुकिजा तताकेहेँपिं सहित सकल ज्ञातिवर्गपिन्त, पासापिं, जःलाखःलापिं ला सकसित नं जिं थ्व याइगु गु ज्याखँ वा कर्म खः, थ्व संस्कार खः, सकसित नं हितकर जुइ कि मजुइ धकाः बारम्बार झीसं छु यायेमाः? प्रत्यवेक्षण यायेमाः। प्रत्यवेक्षण धइगु होशपूर्वक बिचाः यायेगु। अय् तरिकां झीगु व्यावहारिक जीवनय् झीसं हरेक अवस्थाय् शरीरं ज्याखँ यायेबलय् नं, वथें तुं हे खँ ल्हायेबलय् नं, बिचाः यायेबलय् नं थथे प्रत्यवेक्षणपूर्वकं यात धाःसा अन हरेक अवस्थाय् छु पुण्य हे जुयाच्वनी, कुशल कार्य हे जुयाच्वनी। खँ ल्हाःसा वचनपाखें कुशल कर्म हे जुइ, शारीरिक कथं ज्या याःसां नं व ज्या कुशल कर्म हे जुइ, ला बिचाः याःसां नं बिचाः तक नं कुशल हे जुइ। अय् पुण्य सम्पन्न याये फत धकाः धाःसा उकिया फलस्वरूप झीगु किचःपाः थें तुं संसारभरि ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः झीत न्ह्याबलें नं सुख हे बियाच्वनी। अय्‌जुयाः झीगु जीवनय् सुखपूर्वकं थःगु जीविका हनावनेगु खःसा ला अदृश्यमान देवीदेवतापिन्थाय् वनाः जितः सुख माः माः धकाः जक प्रार्थना यानाः पाले जूगु चिज ला मखु ला। आः झी यक्वसिया गय् ले धायेबलय् व्यावहारिक जीवनय् ला पुण्य कार्य वा कुशल कार्य झी यायेगु उलि वास्ता मरु, नं मरु ला। खँ ल्हायेबलय् नं होश मरु, ज्या यायेबलय् नं होश मरु। थःगुपाखें विभिन्न अकुशल कर्म जुया हे च्वनी, पाप कर्म जुया हे च्वनी। अले थःत दुःख कष्ट वइबलय्, विघ्न बाधा वइबलय् आः न्ह्याथासं सां तरे याये माल। अले छु याइ ले? अले देवी देवतापिन्थाय् वनाः प्रार्थना याइ। का परमेश्वर वा ईश्वर, का भगवान, जितः थथे दुःख जुयाच्वन, कष्ट जुयाच्वन, थथे बाधा वयाच्वन, जितः याकनं थ्व दुःख कष्ट मदय्‌का बी माल धकाः अले छु झी अले पाठ याः वनी। मला, अले द्यःपिन्थाय् वनाः झी प्रार्थना याइ। का जितः थथे याना बिज्याहुँ, अथे याना बिज्याहुँ, जितः थ्व थ्व बी माल, व व बी माल। का छपिन्सं अय् याना ब्यूगु खःसा जिं नं थथे थथे छपिन्त बलिदान नं ब्यू जुल। मला, जिगु ज्यायात पुरे याना ब्यूसा जिं मागे याःगु पति फुक्कं जितः ला द्यःपिन्सं वा भगवानपिन्सं ब्यूगु खःसा जिं नं छपिन्त थुलि ब्यू। ब्यू, थुलि थुलि ब्यू। थथे याना बी। का बलिदान बी माःसा, पुजापाठ याये माःसा, याग होम याये माःसा, हजारौं लाखौं खर्च यायेत ला तयार। चाले द्यःपिनिगु पाखें पुरा जुइ। अय् यानाः झी द्यःपिन्थाय् वनाः मागे याः वनी। ला? आः थ्व कायेगु ब्यूगु सम्बन्ध का। थः नं ब्यू, थःत नं कायेगु। मला। आः उयावलि झी यक्व ध्यान लगे जुइ, यक्वसिया मनूतय् धर्म कर्म यायेगु धकाः धइगु उयागु लगे जुयाच्वं। थौंकन्हय् धर्मयात छगू परिभाषा कथं बिल धकाः धाःसा छु ले धकाः धायेबलय् व हे अदृश्यमान देवी देवतापिनिगु पाखें छगू शक्ति दु। व शक्ति फुक्कं झीत पुरे याये फु। अले वयागु अन्धविश्वास तयाः झीसं गुलि नं इमित लय्ताय्केत, खुसि यायेत झीसं गुलि नं याइगु पुजापाजा खः, उकियात हे झीसं धर्म धकाः नाला तयाच्वंगु। आः धर्मयात थौंकन्हय् परिभाषा जुयाच्वंगु वयागु का। हला? थःत माःगु कार्य पूरा यायेत देवी देवतापिं, अदृश्यमान देवी देवतापिन्त लय्ताय्केत छुं नं छुं झी दान बी। पुजापाठ याः। आः व दान ब्यू, बलिदान ब्यू वा पुजापाठ यायेत आः छु धायेगु? धर्म धकाः धाः। धर्म धकाः धइगु वयागु तरिकां वयाच्वं। तर भगवान बुद्धया गु थ्व शासनय् वसपोलं धर्म धकाः व्याख्या याःगु उकियात मखु कि, धर्म धकाः धइगु छु ले धायेबलय् थःगु शारीरिक कथं, वचनद्वारा, मनद्वारा गुलि नं झीसं व कर्म खः, व संस्कार खः, उकियात हे वसपोलं धर्म धकाः धयाबिज्याःगु खः। हाकनं व धर्म ला पाप धर्म नं जुइ फु, पुण्य धर्म नं जुइ फु, निगू तरिकां धर्म विभाजन जुयावनी ला। उकी मध्ये नं झीत बरोबर गुयागु तरिकां धर्म याः, पाप धर्म याःगु ला मजिल, अकुशल धर्म याःगु ला मजिल, व नं ला धर्म हे खः ला। तर व धर्म मध्ये झी याये माःगु छु ले कुशल धर्म, पुण्य कार्य सम्पन्न याये माल। उकिया लागि वसपोलं झीत विभिन्न तरिकां उपदेश कनाबिज्याःगु दु। ला कुशल धर्म वा पुण्य कार्ययात दान धर्म याये ज्यू, व थें तुं शीलादि गुणधर्म पूर्ण याये ज्यू, व थें तुं ध्यान भावनाय् लगे जुयाः पुण्य याये ज्यू। थ्व स्वंगू लँपु वसपोलं झीत क्यनाबिज्याःगु दु। अथे नं मखुसा झीसं शील, समाधि, प्रज्ञा कथं त्रिशिक्षायात थःगु जीवनय् तयाः व्यावहारिक कथं यानावने फत धाःसा वं यक्व यक्व पुण्य यानावनाच्वनी, धर्म यानावनाच्वनी। थ्व हे झ्वलय् विशेष यानाः झी रत्नयलय् उपासक व वसपोलया थः जहान सानुमाया उपासिका। वसपोलपिं थौं जंकुदिनया उपलक्ष्यय् थ्व पुण्य कार्य सम्पन्न यानाच्वंगु खःसा झी रत्नयलय् उपासक धकाः धइम्ह झीगु नेपालय् बुद्ध शासन क्षेत्रय् यक्व यक्व हे तन मन धन बियाः थ्व बुद्ध शासन वृद्धि यानावनेत, रक्षा यानावनेत यक्व तिबः बियाच्वंपिं उपासकपिं मध्ये छम्ह खः वसपोल। गथे कि बिहार बिहारय् गुलि नं धार्मिक कार्यक्रम जुयाच्वनी, वसपोल अन थ्यना हे च्वनी। थःम्हं गु तरिकां ग्वाहालि याये फु खः, व ग्वाहालि जुया हे च्वनी का। ला न्ह्यागु हे बिहारय् जुइमा, चाहे भन्तेपिंगु बिहारय् जुइमा, चाहे गुरुमांपिंगु बिहारय् जुइमा, गन तक वने फु खः, अन तक थासय् थ्यनाः वसपोल फुफु चाःति अन ग्वाहालि यानाच्वनी। व थें तुं हे विशेष यानाः कठिन समयलय् वसपोल मथ्यंथाय् गनं हे दइ मखु। न्ह्याथाय् कठिन जुयाच्वंसां नं बिहारय् सुथंनिसें बिज्यानाः अन हलय् मिलय् याये माःगु जुल ला, भन्ते गुरुमांपिन्त सेवा याये माःगु जुल ला, व थें तुं हे मेगु हरेक कथं ग्वाहालि याये माःगु जुल ला, व सकतां याना वयाच्वंगु जुल। आः थः निरोगी जुयाच्वंतले हे थः फुचाःतले वसपोल न्यंकनं पिदना हे च्वंगु दु। ला वसपोलं सहयोग यानाच्वंगु हे दु। वयागु तरिकां शासनया लागि, धर्मया लागि, बिहारया लागि वसपोलं थःगु जीवन अर्पण यानाच्वंगु दु। व थें तुं हे झ्वलय् झी थन विनय महर्जन, झी अन विनय दाइया नं थः आः मांबौपिनिगु पाखें पाबय् जूगु संस्कार कथं झी भाइला उपासक बाज्याया पाखेंनिसें वःगु संस्कार कथं कयाः ला वसपोलं न्यंकनं बिहारय् स्वापू तयाः शंखमूलय् बिहारय् अन ध्यान केन्द्रय् यक्व समय तक अन च्वनाः हरेक क्षेत्रय् ग्वाहालि याना बिज्यात। ध्यानया कार्यक्रम सम्बन्ध, परियत्ति सम्बन्ध, धार्मिक कथं ला याये फक्व ग्वाहालि याना बिज्यानाच्वंगु दु, आः नं सम्बन्ध हे जुयाच्वंगु दु। व थें तुं हे थन झी भन्तेपिं गुरुमांपिं नाप नं स्वापू तयाः झी थन सुमंगल विहारय्, शाक्यसिंह विहारय्, व थें तुं यशोधरा विहारय् न्यंकनं विहार विहारय् भन्ते गुरुमांपिं स्वपु तयाः वसपोलपिन्त तन मन धन बियाः ग्वाहालि यानाबिज्यानाच्वंगु दु। विहारय् न्ह्यागु हे कार्यक्रम जुइमा, चाहे ध्यान शिविर जुइमा, चाहे मेगु मेगु हे विभिन्न धार्मिक कार्यक्रम जुइमा, अले थः न्ह्याक्व हे लिमलाः फुमलाः जूसां नं दैनिक कथं यायेमाःगु गुलि नं ज्याखँत दःसां नं उकियात छखे तयाः धर्मप्रति तःधंगु श्रद्धा ब्वलंकाः आस्था तयाः व पुण्य कार्यस सहभागी जुयाच्वंगु जुल। आः थुकिया लागि थः कल्याण मित्रपिं कथं चेतना राजेश शाक्य, व थें तुं थ्व बलराम झी उपासक वसपोल नं थन सहभागी जुयाच्वंगु जुल। आः वसपोलपिं नं सम्पन्न जुयाः विभिन्न क्षेत्रय् लगे जुयाः धर्मया लागि, शासनया लागि, भन्ते गुरुमांपिनिगु लागि र थःगु जीवनय् अर्पण यानाच्वंगु जुल। थ्व धकाः धइगु छगू तःधंगु झीत संस्कार खः। थुकिं झीत यक्व यक्व पुण्य दयाच्वनी। थुकिं यक्व झीत पुण्य नापनापं न्हाचः धाःथें तुं लाभ सत्कार नं दयाच्वनी, यश कीर्ति नं दयाच्वनी, प्रशंसा नं वयाच्वनी। व थें तुं हे छगू तःधंगु मानसिक सन्तुष्टि नं दयाच्वनी। आत्मसन्तुष्टि दय्केगु धइगु ला तसकं थाकु नि। मेगु मेगु क्षेत्रय् लगे जुयाः मानसिक सन्तुष्टि दय्केगु तसकं थाकु का। चाहे राजनीतिइ लगे जुइमा, चाहे मेगु मेगु सामाजिक क्षेत्रय् लगे जुइमा, चाहे व्यापारिक कथं लगे जुइमा, कमाय् याये दतले खुसी, हला, राजनीति लगे जुइबलय् नं पद दतले, मनूतय्सं मानय् यातले खुसी जुल, लय्ताल। जब थःगु पद दइ मखुत, अले सुनानं वास्ता याइ मखुत। मला, व थें तुं हे स्वया वःसां जब तक झीसं कर्पिन्त नके त्वंके फइ, खर्च याये फइ, उबलय् तक फलानाम्ह तसकं ज्यू ज्यू भिं भिं धकाः मानय् यात। जब नके फइ मखु, त्वंके फइ मखु, अले हाकनं वन छखे। अले छु जुइ ले? जि थुलिमछि टोलया लागि, समाजया लागि, मला, अयो लागि थुलिमछि जिं ज्या यात, ग्व, छुं हे जितः ज्यू धाःगु नं मरु, बांलाः धाःगु नं मरु। अले उपधइथें मनूतय्त छु जुइ ले धायेबलय् न्ह्याक्व ज्या याःसां नं जस नं मरु, न्ह्याक्व ज्या याःसां नं मानसिक सन्तुष्टि मरु। व क्षेत्र उया वइ। तर धार्मिक क्षेत्र धइगुपति उयागुपति मखु कि, थःम्हं गुलि नं धर्मया लागि, शासनया लागि झीसं यायेबलय् ला मेपिन्सं न्ह्यागु हे झीत प्रशंसा मयाःसां नं थःत थः हे मानसिक कथं सन्तुष्टि दयाच्वनी, लय्तायाच्वनी, खुसी जुयाच्वनी। जिं थुयाउ थुयाउ धर्मया लागि, शासनया लागि जिं थथे पुण्य यानातयागु दु धकाः। आः व गुयाउ लय् धायेबलय् आःजक मखु कि झीपिं बिरामी जुयाः लासाय् च्वनेमाःगु अवस्थाय् थ्यनीबलय् नं, व थें तुं बिरामी जुयाः तःच्वः जुयाः मरणासन्न अवस्थाय् तक थ्यंसां नं व बारम्बार लुमंका लुमंका खुसी जुइ फइ। अय्‌जुयाः पुण्यया स्वभाव हे व का। धर्मया स्वभाव गथे ले, न्ह्याबलें नं छकः याये धुन ला बारम्बार बारम्बार लुमंकाः लय्ताये फइ का, खुसी जुइ फइ का। आः छगू झी गुगु मरणासन्न अवस्थाय् झीत विभिन्न तरिकां कर्म, कर्म निमित्त, कर्म प्रसन्न जुया वइ का। अनंलिपा पुण्य यानातःगुपति लुमना वइबलय् नं ख्वाः नं चःगना वइ का। ला, व थें तुं हे टेन्सन दुगुपति टेन्सन नं मरया वनी। मानसिक गुलि नं दुगु पीडा दःसा व पीडा नं मरया वनी। ला, अय्‌जुयाः पुण्यया यक्व शक्ति दु। तःधं शक्ति दु। पुण्यया शक्ति धकाः धइगु ला साधारणपति मखु का। झीगु मनय् दुगु गुलि नं चित्त पीडा, थेत नं क्वचिला छ्वये फु। ला, व थें तुं हे तं ग्वारा ग्वारा वयाच्वंसा उकियात नं कन्ट्रोल याये फु। ला, मन आकुल व्याकुल जुयाच्वंसा उकियात नं शान्त याये फु। व थें तुं हे झीगु शारीरिक कथं नं विभिन्न झीत रोग विपर्यास जुयाच्वनी। उकियात नं बिस्तार बिस्तारं शान्त यानाः ला न्ह्यू ख्वाः वय्‌के फु। हला, व थें नं प्रसन्न जू वइ नि। थ्व फुक्क हे छु ले पुण्य फल नि व। अथे दइपति मखु नि। मला, गुलिं गुलिंसित थ्व शक्ति मगाना वनीबलय्, पुण्यया फल मगाना वनीबलय्, अले विभिन्न तरिकां झीगु थ्व शरीर नं परिवर्तन जुया वनी। अले धइगु न्हापा न्हापा बुयाव बांलाःम्ह आः गथे गथे। ख्वाः स्वःसा हासा ख्वाः थें च्वं। हला? ख्वाः स्वःसा बुक्क छु धाइ, छगू छगू धाइ नि मला। व छु ले, व फुक्क हे छु ले छगू पुण्य हीन जुयावल धाये, वया विपाक वइ। शारीरिक कथं नं वया लक्षण खनेदया वइ। भौतिक रूप कथं नं धनधान सम्पत्ति विनाश जुयावनी। परिवार कथं नं न्हापा गुलि काय् म्ह्याय्‌पिं, मां बौपिं, परिवारपिं नाप च्वनीबलय् गुलि खुसि जुयाच्वन, व नं तनावनी। ला, दाजु छकी, किजा छकी, परिवारपिं छकी छकी जुइ। धायेबलय् परिवार कथं नं सुख शान्त मदयावनी। आर्थिक कथं नं कमजोर जुयावनी। शरीर नं दुर्बल नं जुयावनी। शरीर बांलाका च्वनेत नं छु ले पुण्य फल हे माः। व दान बीबलय् झीत न्यागू फल दु धाइ। छु? आयु बढे जुयावइ, वर्ण दयावइ, मला, बल दयावइ, सुख दयावइ, प्रज्ञा बढे जुयावइ। थ्व फुक्क छु ले धायेबलय् दान बीगु फल निसा, भोजन दान बीगुलिं फल। झी स्वयेबलय् भोजन छछाः नकू थें, जलपान छगू नकू थें, तर भोजन दान बीगु, जलपान दान बीगु धइगु हे छु ले, थ्व न्याता दान बीगु समान। आयु दान बीगु, अनं लिपा वर्ण, वर्ण धइगु बांलाका च्वनेगु, उथें तुं हे झीत शक्ति नं दयावइ, उथें तुं हे प्रज्ञा नं, फुक्कं दत धाःसा ला प्रज्ञा दइ। प्रज्ञा धइगु छु ले, खःगु मखुगु, भिंगु मभिंगु छुटे याये फइगु शक्ति। ला, व कथं कयाः वसपोलपिनिगु लागि यायेमाःगु कर्तव्य पुरे यानाच्वंगु जुल। थ्व नं बिचाः याना वनीबलय् न्ह्याम्हसिनं नं यानाच्वनेगु ज्या मखु का। ला, याइ नं मखु, यानाच्वनेगु अवस्था नं दइ मखु का। थ्व यायेत छगू श्रद्धा मदय्कं याये फइ हे मखु का। व थें तुं हे आस्था मदय्कं याये फइ हे मखु का। ला? अय्जुयाः झी दुने दाइयापाखें नं झीत यक्व लय्तायेगु जू। ला, थुयागु धर्मय् लगे जुयाच्वन। थुकेत कल्याण मित्रपिं नं फुक्कं सम्बन्ध तयाः यानाच्वंगु तसकं प्रशंसनीय बजू। नापं थौं झी न्हाचः लुमंका बिज्यात। झी मिखमि गुरुमां नं भतिचा म्हमफयाच्वं धकाः लुमंका बिज्यात। वसपोलयात नं निरोगी कामना यानाः परित्राण पाठ याःसा ज्यू धकाः लुमंका बिज्यात। उथें तुं हे झी ज्ञानमाया वैद्य, वसपोल थानकोटंनिसें उलिमछि तापाक बिज्याइम्ह वसपोल थन अमाइ अष्टमी पुन्हित छगू तःधंगु श्रद्धा नं हे खः। ला, या श्रद्धा दतलय् लिक्क ला तपाःगु खँ हे मदु, न्ह्याथाय् नं थ्यनी का। पुण्य यायेत, धर्म यायेत श्रद्धा नं यक्व ग्वाहालि याइगु हे खः। वसपोल अनंनिसें बिज्यानाः थः ज्वाइँ हरि दाहाल ला वसपोलयात नं, अनं संगीता म्ह्याय्‌यात नं, उम्ह वसपोलया जन्मदिन उपलक्ष्य कयाः अनंनिसें पाठ याके धकाः थन बिज्यानाच्वंगु जुल। अय्जूगु कारणं यानाः वसपोलपिन्त नं का गुलि नं सहभागी जुयाः बिज्याःपिं दु, सकसित नं जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा, सकसिगु जीवन सुथं लाना वनेमा, म्वाना च्वंतले धर्मय् लगे जुयाः यक्व यक्व झी धर्म कार्य, पुण्य कार्य सम्पन्न यानाः थुगु जीवन नं परलोक जीवन नं सुखमय यानाः अन्त्यय् सकल दुःखं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः भन्ते गुरुमांपिन्सं मैत्रीपूर्वकं पाठ याना बिज्याइ। सकसिनं ध्यान तयाः पाठ याना। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एवं बुद्धं सरन्तानं धम्मं संघञ्च भिक्खवो भयं वा संविदत्तं वा रोमहंसो न हेस्सतीति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। एवं मे सुतं, एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। अथ खो अञ्ञतरा देवता अभिक्कन्ताय गत्थिया अभिक्कन्तवण्णा केवलकप्पं जेतवनं येन भगवा तेनुपसंकमि। उपसंकमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं अट्ठासि। एकमन्तं ठिता खो सा देवता भगवन्तं गाताय अज्झभासि। बहू देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं आकङ्खमाना सोत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम्। असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम्। पतिरूपदेसवासो च पुब्बे च कतपुञ्ञता अत्तसम्मापणिधि च एतं मङ्गलमुत्तमम्। बाहुसच्चञ्च सिप्पञ्च विनयो च सुसिक्खितो सुभासिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम्। मातापितूपट्ठानं पुत्तदारस्स सङ्गहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम्। दानञ्च धम्मचरिया च ञातकानञ्च सङ्गहो अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम्। आरति विरति पापा मज्जपाना च संयमो अप्पमादो च धम्मेसु एतं मङ्गलमुत्तमम्। गारवो च निवातो च सन्तुट्ठि च कतञ्ञुता कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमम्। खन्ति च सोवचस्सता समणानञ्च दस्सनं कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमम्। तपो च ब्रह्मचरियञ्च अरियसच्चान दस्सनं निब्बानसच्छिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमम्। पुट्ठस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति असोकं विरजं खेमं एतं मङ्गलमुत्तमम्। एतादिसानि कत्वान सब्बत्थमपराजिता सब्बत्थ सोत्थिं गच्छन्ति तं तेसं मङ्गलमुत्तमन्ति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। महाकारुणिको नाथो हिताय सब्बपाणिनां पूरयित्वा पारमी सब्बा पत्तो सम्बोधिमुत्तमाम्। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। जयन्तो बोधिया मूले सक्यानां नन्दिवड्ढनो एवं तुह्यं जयो होतु जयस्सु जयमङ्गलम्। सक्कत्वा बुद्धरतनं ओसधं उत्तमं वरं हितं देवमनुस्सानां बुद्धतेजेन सोत्थिना नस्सन्तुपद्दवा सब्बे दुक्खा वूपसमेन्तु ते। सक्कत्वा धम्मरतनं ओसधं उत्तमं वरं कलिला वूपसमनं धम्मतेजेन सोत्थिना नस्सन्तुपद्दवा सब्बे भया वूपसमेन्तु ते। सक्कत्वा संघरतनं ओसधं उत्तमं वरं आहुनेय्यं पाहुनेय्यं संघतेजेन सोत्थिना नस्सन्तुपद्दवा सब्बे भया रोगा वूपसमेन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विज्जति विविधं पुथुं रतनं बुद्धसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विज्जति विविधं पुथुं रतनं धम्मसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विज्जति विविधापुथू रतनं संघसमन्नन्ति तस्मा सोत्थी भवन्तु ते। नात्थि मे सरणं अञ्ञं बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। नात्थि मे सरणं अञ्ञं धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। नात्थि मे सरणं अञ्ञं संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। नक्खत्तयक्खभूतानं पापग्घनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु तेसं उपद्दवे। देवो वस्सतु कालेन सस्ससम्पत्तिहेतु च। भीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु सासनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देसनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं सदाति। साधु, साधु।